जय हिंद दोस्त की चलो आज हम देखबा सेक्सुअल रिप्रोडक्शन आमे बायोलॉजी रो प्रथम चैप्टर पढुतिले रिप्रोडक्शन सही रिप्रोडक्शन रे रहितिला गुटे ए सेक्सुअल रिप्रोडक्शन आ गुटे सेक्सुअल रिप्रोडक्शन ए सेक्सुअल रिप्रोडक्शन आमे खत्म कर देचे एकदम बढ़िया रे तो तोरा करी बुझाछि ना एबे देखबा सेक्सुअल रिप्रोडक्शन कोन सेक्सुअल रिप्रोडक्शन रे मेल आउ फीमेल हबा निहाते आवश्यक किंतु ए सेक्सुअल रिप्रोडक्शन रे कोनोसी फीमेल ना कोनोसी मेल आवश्यक होय न त सेटा सिंगल पेरेंट था किंतु एटा दी जण दरकार महिला उभय पुरुष बुझाछि ना तेबे जाई सेक्सुअल रिप्रोडक्शन हबो भाई नल केमति हबो पुरुषर स्पर्म आउ महिलार कोन सेटा अंडाणु जे पद न मिसी से पद सेक्सुअल रिप्रोडक्शन हेई पारिबो नै बुझाछि ना तो सेक्सुअल रिप्रोडक्शन रे महिला आउ पुरुष हबा निहाती आवश्यक ए दुनिया रे जति कि जीव जंतु अछंती समस्त मेल फीमेल रहि छथि बुझाछि ना आउ सेही मेल फीमेल मिसी सेक्सुअल रिप्रोडक्शन करथंती अर्थात जति कि जीव जंतु गाई गोरु छेली मेंढा समस्त कुकुर समस्त कोन सेक्सुअल रिप्रोडक्शन करथांती बुझाछि ना तो कुकुर मेल भी थाए फीमेल भी थाए बुझाछि ना दूसरी मेल भी थाए फीमेल भी थाए तो तांके सेक्सुअल रिप्रोडक्शन करथांती जे पर्यंत महिला और पुरुष न मिसिजंती से पर्यंत सेक्सुअल रिप्रोडक्शन होई न थाए बुझाछि ना आउ एही सेक्सुअल रिप्रोडक्शन सर्टेन एज पर होता जेमिति महिला मानकर 12 रु 13 वर्ष पर तांके सेक्सुअल रिप्रोडक्शन रे बा सेक्सुअल मैच्योरिटी रे आसीतांती जाहा को हमें कोन कहता जौवान अवस्था बा प्यूबर्टी अवस्था बोली कहिथा बुझाछि ना पुरुष मानकर भी हेथा एटा तांगे 14 वर्ष आरंभ हे कि तांगे आजीवन जीवन तांगर स्पर्म चाली हितिबो तांगे सेक्सुअल रिप्रोडक्शन कर पारबो बुझाछि ना महिला माने कोन महिला मानकर कोन 14 वर्ष आरंभ होई तांगर 50 वर्ष मैक्सिमम 50 वर्ष तांगे सेक्सुअल मैच्योरिटी हेकि रहितांते सेक्सुअल रिप्रोडक्शन करि पारंती किंतु पुरुष माने नै सोजरा तांगे बुढा हेले भी तांगे सेक्सुअल रिप्रोडक्शन करथां तांको स्पर्म ही आसुताय तेणु देखिनु नटंगी काढुते बुढा मान बुढा पैसा भी नटंग काढिदेबे आ बेरोजगारी पिला मान कंद देबे हो ना नहीं तो महिला मानक पाखरे 50 वर्ष तार लिमिट था ताटो अधिक तांके सेक्सुअल रिप्रोडक्शन करि पारंती नै बुझाछि ना आ किंतु पुरुष माने सोजरा 70 80 वर्ष पर भी तांके पिला छुआ कर देबे सेक्सुअल रिप्रोडक्शन कर देबे बुझाछि ना नहीं मଣିଷ स्पर्म रो काम कोन कि फीमेल रो उभम पाखरे पहुंचेबा बुझाछि ना नहीं तो आ गुटे रहिछि सेकेंडरी सेक्सुअल कोन सेकेंडरी सेक्सुअल रिप्रोडक्शन से सेकेंडरी सेक्सुअल कोन कि हमें जो जिंस को हमें देखि कहि देबा कि फीमेल हो कि मेल को हमें देखि कहि देबा कि ये जो अवस्था रे आसिलाणी कि नै जेमति दाढ़ी आसीबा निश आसीबा बुझाछि ना नै सर हमर टोन हमर जो आवाज रहि चेंज होबा महिला मानक पाखरे आवाज चेंज होबा तांगर अस्थान आसीबा तो ताको ही कहंती सेकेंडरी सेक्सुअल कोन सेकेंडरी सेक्सुअल हमें जुडा हमें देखि कि कहि देबा कि आंके जौवान अवस्था रे आसिलाणी कि नाही तो ताको ही कहंती सेकेंडरी सेक्सुअल बुझाछि ना नै सेकेंडरी सेक्सुअल तो आगे बढ़ते बाबू सेक्सुअल रिप्रोडक्शन रे देखिबा बुझाछि ना सेक्सुअल रिप्रोडक्शन रे कोन महिला बा फीमेल रिप्रोडक्टिव गुटे रहिछि सेही फीमेल हमें रिप्रोडक्टिव हमें देखिबा एही अर्थात सेक्सुअल रिप्रोडक्शन रे छुआ होबो ना नै सेही छुआ कोटे रहिता यूट्रस हमर एही नाभि पाखरे रहिता कहा पाखरे नाभि पाखरे एही नाभि पाखरे दी साइड रहिछि उभम बा ओवरी जहा को कहता कोन ओवरी बुझाछि ना एडा होछि मु नेली कोन एडा होछि फीमेल रिप्रोडक्टिव ओके एडा नैछि एडा होछि कोन फीमेल रो रिप्रोडक्टिव सिस्टम बुझाछि ना एही मजिर अर्थात एडा होछि यूट्रस कोन यूट्रस एडे लेखा हिछि बाबू देखो यूट्रस बा गर्भाशय एही यूट्रस रे ही पिला छुआ जन अर्थात पिला से कोन पालन पोषण होइता एही यूट्रस रे बुझाछि ना एही जो एही साइड रे गुटे रहिछि देखो इहा को कहंती सर्विक्स कोन सर्विक्स एही सर्विक्स कोन एडा होछि सर्विक्स आ एही तळकान एही जो रहिला तळकान ताको बेगे निया बा जहा को हमें जनी बोली कहता बुझाछि ना कोन जनी एही दी साइड रे रहिछि कोन रहिछि एडा ओवरी कोन और ओवरी बुझाछि ना कोन ओवरी बा अंडाणु जहा को कहता एडा कोन ओवरी ओवरी हमरो कोन मानव मान कर अर्थात फीमेल मान कर ओवरी दुटा थाए केडे दुटा किंतु पक्षी मान कर ओवरी गोटा हेता तांगे हल्का रहिबा तांगु आवश्यक न जे तांगो उडी पारिबनि दीटा जदी ओवरी जग पक्षी मान को दिया जिवो तांगे उडी पारिबनि तांगे तांगर हाड़ गुड़ भी खोकला खोकला जाए तांगे उड़ीबा को आवश्यक तांगे ऊपर उड़ंती भाई आमे चाली चाली जिबा जते दूर पर्यंत आमे किंतु पक्षी माने जाय पारंती ना तो तांगो हल्का हवा निहाती दबा हवा तो तांगो तो नेचर दे दे चोती कि सेटा तांगर जो रहिछि ओवरी तांगर गुटे हो कोन गुटे हो तांगे बहुत ऊपर को चाली गले ऊपर जदी उड़ी जिबे तांगे निश्वास नेबा भाई प्रॉब्लम आस्ते जोति पाई तांगे भी
अलगा थैली गोटे रखि था सेटे ऑक्सीजन भरी था जते ऊपर जति चली जिवे सेटे ऑक्सीजन मिलिबो नै थैली रु तांगे ऑक्सीजन नै था बुझाछि ना नै कोन पक्षी मान को पाकरे कोन ओवरी कोन दीटा रहिता है बिल्कुल नै तांको पाकरे गोटाए रहिता है कोन गोटे एही से या को कोंती या कोन कोंती ओवरी ओवरी किंतु मेल रे अर्थात मानव मान को मेल रे कोन रहिता है दीटा ओवरी थाए कोन दीटा एटा भी गुटे ओवरी एटा भी गुटे ओवरी कोन एटा भी गुटे ओवरी एटा भी गुटे एटा कोन सर्विक्स सर्विक्स बुझाछि ना कोन सर्विक्स बुझाबला सर्विक्स एटा होछि सर्विक्स आउ एही तळ कान रहिछि बेगेनियाबा जहा को हमें जन्नी कहता है एटा कोन यूट्रेस एटे एही यूट्रेस रे ही पिलार पालन पोषण हो बुझाछि ना कोन पालन पोषण हो अर्थात जते बेले स्पर्म एटा डिस्चार्ज होबो स्पर्म एही सर्विक्स रे डिस्चार्ज है कि गुटे माने एटा भाई एटा तो दीटा फॉलोपियन ट्यूब रहिछि ना नै किछि स्पर्म एही डायरेक्शन रे जिबे किछि स्पर्म एही डायरेक्शन रे जिबे बुझाछि ना नै डायरेक्शन ए डायरेक्शन बी तो किछि स्पर्म एटे सर्विस रे स्पर्म बा शुक्राणु डिस्चार्ज है कि फॉलोपियन ट्यूब रे रिसीव होबो बुझाछि ना नै एही फॉलोपियन ट्यूब रे सॉरी एही यूट्रस रे रिसीव है किछि स्पर्म एही डायरेक्शन बी रे जिबे किछि स्पर्म डायरेक्शन ए रे जिबे तो बुझाबला ना एही जो मजी एटा रही जा एहा को कोंती फॉलोपियन ट्यूब कोन फॉलोपियन ट्यूब बा एहा को एफिले दिबे ना फॉलोपियन ट्यूब अर्थात फीमेल रे फॉलोपियन ट्यूब केतटा रहिता दीटा रहिता ओवरी दीटा रहिता बुझाछि ना नै एही एही यूट्रस आउ सर्विक्स आउ फॉलोपियन ट्यूब बुझाछि ना नै रिप्रोडक्टिव रा सेक्सुअल रिप्रोडक्शन मुख्य जनन अटे मुख्य जनन अंग का कुआ जाय फॉलोपियन ट्यूब आ गोटे रहला ओवरी आ गोटे रहला यूट्रस कोन यूट्रस एही जिंसटा एटा बस भाग नै ताई कि स्पर्म डिस्चार्ज करबा पई कोन सर्विक्स डिस्चार्ज करबा पई भाग नै ताई ये यूट्रस सेटे कोन ग्रहण करता है जेमिति ये ग्रहण करदेबो किछि स्पर्म एही ओवरी डायरेक्शन ए रे जीवो किछि स्पर्म डायरेक्शन बी रे जीवो बुझाछि ना नै एही एही नळीटा को जो ओवरी एडा रहिला आउ ओवरी जो एडा रहिला एटिरो एडा कोन यूट्रस एही मझी रे जो नळा रहिला ताको ही कोंती फॉलोपियन ट्यूब कोन फॉलोपियन ट्यूब बुझाछि ना नै तो बुझा पड़ला कि देखो एटा कोन फॉलोपियन ट्यूब रो काम कोन भाई निषेचन काम करबा बा फर्टिलाइजेशन जाको कहता कोन फर्टिलाइजेशन करता है फॉलोपियन ट्यूब रे फर्टिलाइजेशन होइता जेमिति इट इज धन्य कोन स्पर्म डिस्चार्ज हला कोन स्पर्म डिस्चार्ज हला एकानी जीवो किछि स्पर्म एकानी जीवो किछि स्पर्म बुझछि ना नै किंतु कि देखो एही ओवरी रे अंडा तैयार करता बा ओभम तैयार होइता बुझछि ना नै कोन एही अंडा रे ओभम तैयार होइता ओवरी ओभम तैयार करता है कोन ओभम तैयार करता किंतु कोन ओभम तैयार करता ये किए ओवरी रे अर्थात एही ओवरी एही फॉलोपियन ट्यूब रे दी दिन को थरे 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 मैच्योर हे कि जाइता गोटे दिन गला आ गोटे ओवरी बा ओभम बा अंडा आ गोटे दिन गला आ गोटे ओभम आ गोटे गला एमती दी दिन को थरे एकातर के बजा दिन थरे थरे जा कोन थरे थरे जा एही समय रे जति स्पर्म डिस्चार्ज हैला एही साइड रे जति डायरेक्शन ए रे जति चाली गला स्पर्म तेबे फर्टिलाइजेशन होबा सुनिश्चित जति ना सही फर्टिलाइजेशन कोटे होइता फॉलोपियन ट्यूब रे कोटे फॉलोपियन बा जा को में निषेचन कहता कोन निषेचन कोटे होता फॉलोपियन ट्यूब रे निषेचन कोटे होता फॉलोपियन ट्यूब रे आ उभम कोटे निर्माण होइता ओवरी रे कोन ओवरी रे बुझाछि ना नै कोन ओवरी रे बुझाछि ना नै ओवरी आ ओवरी एक माने गोटा एक टाइम रे अर्थात एका साथी रे टू कानी तांके ओभम बने बने अर्थात याडे भी हेडा होची कोन ओवरी एडा भी ओवरी भाई याडे भी तो ओभम तैयार होची याडे भी होबा कथा ना किंतु सेमिति होय वन साइड रे प्रथम हेबो तापर आ नेक्स्ट मास रे आउरी याड बुझाछि ना कोन नेक्स्ट मास रे आउरी याड होबो तो ताको देखो जदी जे समय रे ओभम एटा तैयार हैला एटा मैच्योर हैला बुझाछि ना मैच्योर हेनी तैयार हैला कोटे ओवरी रे तैयार हैला कोटे ओवरी रे जेमिति ये मैच्योर हे कि जीव फॉलोपियन टी रे कोटे फॉलोपियन टी रे जीव
ସେହି ସମୟରେ ଯଦି ଶୁକ୍ରାଣୁ ଯଦି ଡିସଚାର୍ଜ ହେଇକି ଆସିଲା ତେବେ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହବ ବା ଯାହାକୁ ଆମେ ନିଷେଚନ କହିଥାଉ। କଣ ନିଷେଚନ? ଏଟା ଯେମିତି ନିଷେଚନ ହବ ଜାଇଗୋଟ ହବ କୋଉଟେ ଜାଇଗୋଟ ଆସିକି କୋଉଟେ ରହିବ ୟୁଟ୍ରେସ୍ ରେ ପିଲାର ପାଳନ ପୋଷଣ ତାର ଗର୍ଭାଶୟରେ ପିଲା ରହିଥାଏ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇଟା ରହିଛି ଶ୍ୱଶୁରା ତାକୁ ଏମ୍ବ୍ରୟ କୁହନ୍ତି। କଣ ଏମ୍ବ୍ରୟ କୁହନ୍ତି ବୁଝାଉଛି ନା ନାଇଁ। ଏଇଟା ଦେଖ କିନ୍ତୁ ଏଇଟା ୟାର ଜୀବନ କାଳ କେତେ 2 ଦିନ। ଅଣ୍ଡାର ଜୀବନ କାଳ କେତେ ବା ଅଣ୍ଡାଶୟରେ ଯୋଉ ଉଭମ ଯୋଉ ତିଆର ହୁଏ ତାର ଜୀବନ କାଳ ହଉଛି 2 ଦିନ। 2 ଦିନ ପରେ ଇଏ ଡେଥ ହୋଇଥାଏ ମରି ଯାଇଥାଏ। ଯେମିତି ଡେଥ ହବ ସେ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ ଦ୍ୱାରା ସିଏ ଆସିଥାଏ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। କଣ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ ଦ୍ୱାରା ଆସିଥାଏ। ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ କେତେ ଦିନ 7 ଦିନ ବା ଟାଇମ ଯେମିତି ଟାଇମ ତାର ଲିମିଟ ଥାଏ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। 7 ଦିନ ଲାଗିଥାଏ। ଯେମିତି ଏଇଟେ ଦେଖ ଏଇଟେ ଉଭମ ଗଲା ଏଇଟେ ଫଲୋପିଆନ ଟ୍ୟୁବରେ ଯୋଉ ଉଭମ ଯିବ ସେଟା ମ୍ୟାଚୁରିଟି ଯୋଉ ଉଭମ ଯିବ ଏଇଟା ମ୍ୟାଚୁରିଟି ହେଇନି ଏଇଟା ତିଆର ହେଇଛି ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ମ୍ୟାଚୁରିଟି ହେବା ପାଇଁ ଗୋଟେ ସପ୍ତାହ ଲାଗିଥାଏ ଆଉ ତିଆର ହେବା ପାଇଁ ଗୋଟେ ସପ୍ତାହ ଆଉ ହବା ପାଇଁ କେତେ 2 ସପ୍ତାହ ଲାଗିଥାଏ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ଇଆଡେ ଗୋଟେ ସପ୍ତାହରେ ଦେଖ ଏଇଟା ହଉଛି ଗୋଟେ ସପ୍ତାହରେ ଓଭରିରେ ବା ଓଭମ ତିଆର ହେଲା ବା ଅଣ୍ଡା ତିଆର ହେଲା ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ମେଚର ହେଲା ମେଚର ହେଇକି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଚାଲିବ କୋଉଟେ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଚାଲିଗଲା। ଆଉ ଥାର୍ଡ ସପ୍ତାହରେ ବି ଏଇଟା ମେଚରିଂ ହେଇଥିବ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ମେଚରିଂ ହେଇଥିବ ଆଉ ଫୋର୍ଥ ସପ୍ତାହରେ କିଏ ମରିଯାଇଥିବ କଣ ମରିଯାଇଥିବ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ତ 2 ଦିନକୁ ଥରେ ଯୋଉ ଓଭରିରୁ ଯୋଉ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଯୋଉ ଆସେ ଉଭମ ପାଞ୍ଚ ଦିନର ଯଦି ସ୍ପର୍ମ ଯଦି ଡିସଚାର୍ଜ ହେଲା କଣ ସେଇଟା ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ବା ନିଷେଚନ ହବ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସେକେଣ୍ଡ ଦିନ ଯଦି ଅର୍ଥାତ ସେକେଣ୍ଡ ସପ୍ତାହରେ ଯଦି ଶୁକ୍ରାଣୁ ଡିସଚାର୍ଜ ହେଇକି ଯଦି ଏଇଠି ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ପାଖରେ ଅଣ୍ଡାଣୁ ଆଉ ସ୍ପର୍ମ ଶୁକ୍ରାଣୁ ଯଦି ମିଶନ୍ତି ତେବେ ସେଇଟା କଣ ନିଷେଚନ ହବ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ବିଲକୁଲ ହବ ବୁଝାଛି ନା। ଆଉ ଥାର୍ଡ ରେ ସେଇଟା ବି ହବ ଭାଇ କିନ୍ତୁ ଫୋର୍ଥ ରେ ନାହିଁ ଏଇଟା ମରି ଯାଇଥିବେ 99% କଣ ମରି ଯାଇଥିବେ ବୁଝାଛି ନା କୋଉଟେ ଫୋର୍ଥ ସପ୍ତାହରେ ମରି ଯାଇଥିବେ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ଅର୍ଥାତ ଯେତେବେଳେ ଏଇଆଡେ ଉଭମ ତିଆର ହେଲା କୋଉଟେ ଓଭରିର ଉଭମ ତିଆର ହେଲା ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। କଣ ଉଭମ ତିଆର ହେଇଗଲା ଯେମିତି ଇଏ ତିଆର ହେବା ପାଇଁ ଗୋଟାଏ ସପ୍ତାହ ଲାଗିଥାଏ। କେତେ ସପ୍ତାହ ଗୋଟାଏ ସପ୍ତାହ ଲାଗିଥାଏ। କିନ୍ତୁ ମେଚର ହେବା ପାଇଁ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହ ଲାଗିଥାଏ କେତେ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହ ଲାଗିଥାଏ। ଯେମିତି ମେଚର ହେଇକି ସେ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଚାଲିଯାଏ ଗୋଟେ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଚାଲିଯାଏ। ଏମିତି ଇଏ ଲଗାତାର ତ ଯାଆନ୍ତି ନା ଭାଇ ଗୋଟେ ଯାଆନ୍ତି ଏହାର ଜୀବନ କାଳ ହଉଛି 2 ଦିନ। ଏହାର ଯେମିତି 2 ଦିନ ହେଲା ଏଟା ମରିଯିବ ନା ନାଇଁ ମରିକି ତାର ସାଇଡ ହବା ନିହାତି ଦରକାର ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ସାଇଡ ହବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ନା ନାଇଁ। ସେହି ଯୋଉ ମରିଥିବା ଓଭମ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ ଦ୍ୱାରା ଏକାନି ଆସିଥାଏ ଯାହାକୁ ଆମେ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ ବି କହିଥାଉ। ତାହା ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ 7 ଦିନ ଲାଗିଥାଏ ବୁଝୁଛି ନା ଭାଇ। ଏଟା ତ କେତେଟା ଅନେକ ଉଭମ ତିଆର ହେଇଛି ଆଉ ସମସ୍ତେ ଆସନ୍ତି ମରନ୍ତି ତାହା ବି 2 ଦିନକୁ ଥରେ ତ ସଡନଲି ତ ସରିବ ନାହିଁ ନା ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ। ଏଇଟା ମରିଗଲା ଆସିଲା ଆଉ ଗୋଟେ ଆସିଲା ଆଉ ଗୋଟେ ଉଭମ ଆସିକି ଏଠି ରହିବ ଆହୁରି ଏଇଟା ମରିଗଲା ଆହୁରି ଆସିଲା ଏମିତି ଏଇଠି ଆସିବ ମରିବ ଆସିବ ମରିବ ଆସିବ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ତ ଏମିତି ସିଷ୍ଟମ ହେଲେ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ ଟା ଆସିଥାଏ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। ତ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ କେତେବେଳେ ଆସିଥାଏ ଯେତେବେଳେ ଉଭମ ଓଭରିରେ ତିଆର ହେଇ ମେଚର ହେଇ ଯେତେବେଳେ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଆସେ ଚତୁର୍ଥ ସପ୍ତାହରେ ଯେତେବେଳେ ସେ ଡେଥ ହୋଇଯାଏ ବା ମରିଯାଏ ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ ଦ୍ୱାରା ସିଏ ବାହାରକୁ ଆସିଥାଏ। କିନ୍ତୁ ଏହି ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ଏଇଠି ଗୋଟାଏ ସପ୍ତାହରେ ଉଭମ ତିଆର ଓଭରିରେ ଉଭମ ତିଆର ହବା ପାଇଁ ଗୋଟାଏ ସପ୍ତାହ ଲାଗେ। କେତେ ସପ୍ତାହ ଗୋଟାଏ ସପ୍ତାହ ଏଠି ମେଚର ହେଇନାହିଁ। ଏଇଠି ଏହି ପାଞ୍ଚ ସପ୍ତାହରେ ଆମେ ଯଦି ସେକ୍ସ କରିବା ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। କଣ ସେକ୍ସ ଯଦି କରିବା ଅର୍ଥାତ ସେକ୍ସୁଆଲ ରିପ୍ରଡକ୍ସନ ହେଇପାରିବନି ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହେଇପାରିବନି ନିଷେଚନ ହବ ନାହିଁ। ଯଦି ଶୁକ୍ରାଣୁ ଯଦି ଗଲା ସିଆଡେ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ସେଇଟା କଣ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହବ ନାହିଁ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ। କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହ ଏଇଠି ଭାଇ ମେଚର ହେଇଗଲା ଏକଦମ ମେଚର ହେଇକି ସେ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଚାଲିଗଲା ଗୋଟେ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଏହି ଫଲୋପିୟନ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ଆମେ ଯଦି ସେକ୍ସ କରିବା ଅର୍ଥାତ ସ୍ପର୍ମ ଯଦି ଚାଲିଗଲା ଏହି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଓଭରି ଉଭମରେ ଯଦି କଣ ଉଭମ ଆଉ ସ୍ପର୍ମ ଯେତେବେଳେ ମିଶିଲେ ତେବେ ହିଁ ସେଇଠି ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହବ ବା ନିଷେଚନ କ୍ରିୟା ହବ ବୁଝାଉଛି ନା ନାଇଁ। ନଚେତ ହବ ନାହିଁ। ଆଉ ଥାର୍ଡ ରେ ସେଇଟା ବି ହବ ଦ୍ୱିତୀୟ ଆଉ ତୃତୀୟ ଏହି 2ଟା ସପ୍ତାହରେ ହିଁ କଣ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ପ୍ରକ୍ରିୟା ସମ୍ଭବ ଅନ୍ୟଥା ନାହିଁ। ଏଇଟା ବି
ଫୋର୍ଥ ସପ୍ତାହରେ ତାଙ୍କେ କହୁଥିବେ ମୁଁ ମରି ଯାଉଛି ତାଙ୍କେ ମରିଯିବେ। ଆଉ ନାଇଁ କି ତାଙ୍କେ ମରିଗଲେ ବୋଲେ ଆମେ ସେକ୍ସ କରିଦେଲେ ସେଇଟା ଆଉ ପିଲା ହବ ନାହିଁ। ନା 99% ଗୋଟାଏ ପରସେଣ୍ଟ ବି ଯଦି ବଞ୍ଚିଲେ फर्टिलाइजेशन होगा निषेचन प्रक्रिया है बुझी ना नहीं बड़ी दिक्कत हो जाएगा। हाँ। तो एक आनी सरला बुझी ना कौन एक आनी सरीगला इे तैयार हवा सरला मेचर है सॉरी 5 सप्ताह ओभम तैयार होता है ओवरी बुझी ना कौन तैयार होता है सेकेंड सप्ताह मेचर है सी डेवलपमेंट ट्यूब चली था कि एटा कौन जीवन काल के 2 दिन थाए 2 दिन थाए कि से मरी जाओ अर्थात उभम मरिकी से मेंसुरेशन साइकिल द्वारा बाहर को आसी था कौन बाहर को आसी था यही द्वितीय सप्ताह कौन द्वितीय सप्ताह जदि आम सेक्स करवा अर्थात स्पर्म डिस्चार्ज करवा तेरे से कौन फर्टिलाइजेशन हो पारे कि बिल्कुल है बुझे ना आउ थर्ड सप्ताह से भी हम आ फोर्थ सप्ताह हम ना माने संभव एते नहीं आ बुझे ना फोर्थ सप्ताह से मरी जाए तो बुझा पड़ा कि देखो इे सरीगला आउ इे देखा इे तो भाई मेंसुरेशन साइकिल चलीगला इे सब सरीगला उभम बुझे ना आउमी इे मेंसुरेशन साइकिल द्वारा सब उभम सरीगला आउ थे तैयार हम नेक्स्ट मंथ एकानी टीका बुझे ना यार अलग कलर कर ये तैयार होगा कौटे ओवरी रे तैयार है अंडा कौन अंडा बा डिंब भी कहते उभम ये तैयार है ना ये रही फलोपियन एटा हूँ यूट्रेस कौन यूट्रेस एटा हूँ सर्विक्स यही तलगान रही बेगिनिया कौन बेगिनिया बुझे ना या कहते ओवरी ये तैयार है ओवरी रे बुझे ना 5 सप्ताह तैयार होगा ओवरी रे उभम 5 सप्ताह लगे उभम तैयार करने द्वितीय सप्ताह से मेचर है कौन मेचर हम मेचर है कि कौटे चली फलोपियन ट्यूब गोटाए चली कि उभम तार काल जीवन काल हूँ 2 दिन पर सी मरीज बुझे ना सी सी 2 दिन है मरीगला आउ गोटे आस सी भी मरीगला आउ गोटे आस बुझे ना द्वितीय आउ तृतीय सप्ताह जिते बड़े जदि यही उभम फलोपियन ट्यूब रे आसी थाए आउ सही समय जदि शुक्राणु डिस्चार्ज होगी चली जाए यही डायरेक्शन रे यही डायरेक्शन जोटा जीव ता तो हबन बुझे ना एकानी कारण नष्ट हो जाए अर्थात एकानी तैयार ही हो ना उभम इे गले किसी फायदा ना इे जदि गला तेज से समय फर्टिलाइजेशन हवा सुनिश्चित बुझे ना द्वितीय तृतीय सप्ताह आम जदि सेक्स करवा तेरे फर्टिलाइजेशन हवाटा सुनिश्चित होता है संभव अति होता है बुझे ना आ चतुर्थ सप्ताह संभावना ना बराबर बुझे ना से लगभग मरी जाए शुक्राणु आई सॉरी उभम मान मरी जाए जो स्पर्म डिस्चार्ज हेले भी फर्टिलाइजेशन बा निषेचन हो न था बुझे ना अर्थात प्रथम सप्ताह कौन आम जब स्पर्म डिस्चार्ज करदे अर्थात सेक्स कले से कौन फर्टिलाइजेशन हम बिल्कुल ना हम नहीं हम ना से भाई तैयारी है मेचर है हम कौन से बुझे ना हम ना कि द्वितीय सप्ताह बिल्कुल एकदम दंदनादन आ थर्ड रे हम फोर्थ रे हम ना बुझे ना हम ना ये मरी जाइए लगभग पूरा ये मरी जाइए बुझे ना तो बुझा पड़ा ये बुझा पड़ा फर्टिलाइजेशन क्रिया कूटे होता है क्वेश्चन पचार रहे फर्टिलाइजेशन क्रिया कूटे होता है निषेचन क्रिया कूटे होता है फलोपियन ट्यूब कूटे फलोपियन ट्यूब कूटे बाबू फलोपियन ट्यूब तो ये ध्यान रे देखो बाबू और देख प्रथम एकानी देखे प्रथम सप्ताह ओवरी रे ओभम तैयार है मेचर है कौन तैयार है द्वितीय सप्ताह मेचर है मेचर है से फलोपियन ट्यूब चलीगला कूटे फलोपियन ट्यूब चलीगला यही प्रथम सप्ताह द्वितीय सप्ताह थर्ड सप्ताह से मेचर है कूटे चलीगला फलोपियन ट्यूब कूटे फलोपियन ट्यूब आ चतुर्थ सप्ताह लगभग सब मरी जाए अर्थात यही ओवरी जी भी अंडा डिंब तैयार होता ओभम तैयार होता ओभम सब मरी जाए से ही मरी जाए ओभम मेंसुरेशन साइकिल द्वारा 7 दिन पर्यंत आसी था केते 7 दिन पर्यंत आसी था बुझे ना तो बुझा पड़ा यार एटे कौन डेड हो गला कौन डेड हो गला जमीती डेड हम आहरी एकानी तैयार कर बुझे ना पुकानी एकानी तो 5 सप्ताह कौन मेचर हम ना उभम रे से तैयार ही हम कौन तैयार हम
ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ମ୍ୟାଚର ହବ କଣ ମ୍ୟାଚର ହବ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ କଣ ମ୍ୟାଚର ହେଇକି କୋଉଟେ ଯିବ ଫଲୋପିଅନ ଟି ଆଉ ଥାର୍ଡ ସପ୍ତାହରେ ଫଲୋପିଅନ ରେ ହେଇଯିବ ସେ ମ୍ୟାଚର ହେଇଥିବ ଆଉ ଚତୁର୍ଥ ସପ୍ତାହରେ ଲବକ ମରି ଯାଇଥିବ ଆଉ ଯେମିତି ମରିବ ଆହୁରି ଇଆଡେ ତିଆର ହବ ଇଆଡେ ସେମିତି ଏହି ଜିନିଷଟା ହବ ଆହୁରି ଏଟେ ବୋଲେ ଆହୁରି କାନି ଏମିତି ଏମିତି ହୋଇଥାଏ ବୁଝାଛି ନା ଗୋଟେ ସାଇଡ ହବ ଆଉ ଗୋଟେ ସାଇଡ ହବ ଗୋଟେ ଥରେ ଗୋଟେ ସାଇଡ ହବ ଆଉ ଗୋଟେ ସାଇଡ ହବ ବୁଝାଛି ନା ତ କୁହ ମତେ ପ୍ରଥମ ସପ୍ତାହରେ କଣ ସେକ୍ସ କଲେ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହବ ନାହିଁ ସେଇଟା କୌଣସି ମେଚର ହେଇନଥିବ କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ନାଇଁ ଏଇଟା ଗଡବଡ ହେଇଯିବ ତମେ ବୁଝିପାରିଛ ଚତୁର୍ଥ ସପ୍ତାହରେ ମେନ୍ସୁରେସନ ସାଇକେଲ ଦ୍ୱାରା ସବୁ ଓଭମ ବାହାରକୁ ଆସିଥାଏ ୱାନ୍ ସାଇଡ ଆଉ ଗୋଟେ ୱାନ୍ ସାଇଡରେ ଯୋଉ ତିଆର ହବ ଆଉ ଗୋଟାଏ ସପ୍ତାହରେ ଯୋଉ ଓଭମ ତିଆର ହବ ସେହି ସମୟରେ ଯଦି ସେକ୍ସ କରାହବ ତ ସେ ସମୟରେ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ବା ନିଷେଚନ କ୍ରିୟା ହବ ନାହିଁ କଣ ହବ ନାହିଁ ସେଇଟା କୌଣସି ମେଚରିଂ ହେଇନି ଓଭମ ତିଆର ହେଉଛି ବାସ୍ ତିଆର ହଉଛି କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ଯଦି ସେକ୍ସ ବା ସ୍ପର୍ମ ଆମେ ଯଦି ଡିସଚାର୍ଜ କରିଦେବା ତେବେ ସେହି ସମୟରେ କଣ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ କ୍ରିୟା ହବ ବିଲକୁଲ ହୋଇଥାଏ ବୁଝୁଛି ନା ସେକେଣ୍ଡ ଥାର୍ଡ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହବାର ସମ୍ଭାବନା ବହୁତ ଅଧିକ ଥାଏ ଆଉ ଫୋର୍ଥରେ ହବ ନାହିଁ ଏଇଟା लगभग ଉଭୟ ମରିଯାଇଥାଏ ବୁଝୁଛି ନା କଣ ମରିଯାଇଥାନ୍ତି ପ୍ରଥମ ସପ୍ତାହ ଆଉ ଶେଷ ସପ୍ତାହରେ ଆମେ ଯଦି ସେକ୍ସ କରିବା ତେବେ କୌଣସି ପ୍ରକାରର ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହବ ନାହିଁ ବା ନିଷେଚନ କ୍ରିୟା ହବ ନାହିଁ କି କୌଣସି ସେକ୍ସୁଆଲ ରିପ୍ରଡକ୍ସନ ହେଇନଥାଏ କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହ ଆଉ ଥାର୍ଡ ସପ୍ତାହରେ ଆମେ ଯଦି ସ୍ପର୍ମ ଡିସଚାର୍ଜ କରିଦେବା ତେବେ ଫର୍ଟିଲାଇଜେସନ ହବାର କ୍ରିୟା ସମ୍ଭାବନା ଥାଏ କୋଉଟେ ହୋଇଥାଏ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ହୋଇଥାଏ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ ତ ଦି ବୁଝା ଗଲା ଆଉ ଦେଖ ଆଉ ଗୋଟେ କଣ ନା ଏହି ସର୍ଭିକ୍ସରେ ଗୋଟେ ଏହି ସର୍ଭିକ୍ସରେ ଆଜିକାଲି କ୍ୟାନ୍ସର ହେଇଛି ସର୍ଭିକାଲ କ୍ୟାନ୍ସର କଣ ସର୍ଭିକାଲ କ୍ୟାନ୍ସର ଆମ ଭାରତ ମହିଳା ମାନଙ୍କୁ ଅଧିକାଂଶ ହଉଛି ସର୍ଭିକାଲ କ୍ୟାନ୍ସର ବୁଝାଛି ନା ଏବେ ତ ଖାଇବା ପିଇବା ପୁରା ଉତ୍ପଟାଉନ ହେଇଗଲା ପୁରା ଅଜବ ଟାଇପ ବାବା ଗାଁ ମାନଙ୍କରେ ବି ଶିଖି ଗଲେଣି ଏହି ମସଲା ଆଇଟମ ଖାଇବା ପାଇଁ ଗାଁ ମାନଙ୍କର ଆଗରେ କଣ ରାନ୍ଧୁଥିଲେ କି ଚିକେନ ଯେତେବେଳେ ରାନ୍ଧୁଥିଲେ ଭାଇ ଆମେ ବି ଗାଁଳିଆ ପିଲା ଆଉ ସେଇ ଜିନିଷ ବି ଆମେ ଖାଇଛେ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ ଚିକେନ ଯେତେବେଳେ ରାନ୍ଧୁଥିଲେ ଗାଁ ମାନଙ୍କରେ ସେ ସମୟରେ ମସଲା ଆଇଟମ ଏତେ ଗାଁ ମାନଙ୍କରେ ଆସନ୍ତି ନା କାହିଁ ପଇସା ପତ୍ର ବି ଏତେ ନା ଆମେ କିଣି ଖାଇବା ପାଇଁ ଲୁଣ ପକାନ୍ତି ହଳଦୀ ପକାନ୍ତି ଆଉ ଲଙ୍କା ପକାନ୍ତି ଯଦି ଅଛି ସୋରିଷ ତେଲ ଫୁଟେଇକି ପକାନ୍ତି ଆଉ ସେଟା ବହୁତ ଟେଷ୍ଟ ସେଇଟା ବହୁତ ଟେଷ୍ଟ ଆଉ ସେଟା କଣ କରୁଥିଲେ ନା ଆଗରେ ଯେତେବେଳେ ଚିକେନ ରାନ୍ଧନ୍ତି ଆଗର କଥା କହୁଛି ଆଉ ଦେଶୀ କୁକୁଡାର କଥା କହୁଛି ବୁଝାଛି ନା ନାଇଁ ଆଗରେ ଯେତେବେଳେ ଚିକେନ ରାନ୍ଧନ୍ତି ଦେଶୀ କୁକୁଡା ତାର ମାଂସ କାଢି ଦିଅନ୍ତି ଆଉ ଯୋଉ ହାଡ ଯାକ ରହିଲା ଦେଶୀ କୁକୁଡାର ହାଡ ଯୋଉ ରହିଲା ସେ ଖୁଦ ଚାଉଳ ଅରୁଆ ଚାଉଳ ତାକୁ କୁଟି ଦିଅନ୍ତି ବୋଲେ ଚୁନା ଯେମିତି କୁଟନ୍ତି ସେମିତି କୁଟନ୍ତି ଚାଉଳ ଆଉ ହାଡକୁ ମିଶେଇ କୁଟି ଦିଅନ୍ତି ଯେମିତି ସେଇଟା ଚୁନା ହେଇଯିବ ତାକୁ ଅଣ୍ଡା ବନେଇକି ଯୋଉଟେ ମାଂସ ସିଝା ହଉଥିବ ଲୁଣ ହଳଦୀ ଲଙ୍କା ଦେଇକି ଯୋଉଟେ ସିଝା ହଉଥିବ ସେଇଟା ପକାଉ ବାକି ଟେଷ୍ଟ ସିଙ୍ଗାଣି ପୋଜି ଖାଇବ ବହୁତ ଟେଷ୍ଟ କିନ୍ତୁ ଏବେ ମସଲା ଆଇଟମ ଆସିଗଲେ ପୁରା ବର୍ବାଦ କରିଦେଲେ ପୁରା ଗାଁ ଲୋକମାନେ ସବୁ ଶିଖି ଗଲେଣି ସେଇ ପୁରୁଣା ଜିନିଷ ମାନଙ୍କୁ ସବୁ ଭୁଲି ଗଲେ ଗାଁ ମାନଙ୍କର କେତେ କେତେ ହଉଥିଲା ବିରି ଡାଲି ଦୁନିଆ ପ୍ରକାର ଲଗାଉଥିଲେ କିନ୍ତୁ ଏବେ ସେ ସିଷ୍ଟମ ଟା କରୁନାହାନ୍ତି ବରଂ ତାଙ୍କେ କିଣିକି ଖାଉଛନ୍ତି ଭାଇ ଆମ ହାତରେ ସବୁ କିଛି ହଉଛି କିନ୍ତୁ ଆମେ ସେ ଜିନିଷ କିଣିକି ଖାଉଛେ ଏଇଟା ସବୁ ମାନେ କଣ ଆଉ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ ଆଗରେ ସେ ସିଷ୍ଟମ ଦେଖିବା ଏବେ ସବୁରା ପୁରା ଉତ୍ପଟା ହେଇଗଲାଣି ଖାଇବା ପିଇବା ପୁରା ଭୟାନ ବାପରେ ବାପ ହଁ ନା ନାଇଁ ତ ଏତିକି ବୁଝାଗଲା ସର୍ଭିକ୍ସ ରୁ କ୍ୟାନ୍ସର ବା ସର୍ଭିକାଲ କ୍ୟାନ୍ସର ହେଇଥାଏ ସର୍ଭିକ୍ସ ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ ୟୁଟ୍ରସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲି ଯାଇଥାଏ ୟୁଟ୍ରସକୁ କାଟିକି ଫିଙ୍ଗିବାକୁ ପଡିଥାଏ ବୁଝାଛି ନା ନାଇଁ କଣ କାଟିକି ଫିଙ୍ଗିବାକୁ ପଡିଥାଏ ବହୁତ ପୁରା ମହତ୍ଵ ଥାଏ ଭାଇ ଏ ସର୍ଭିକାଲ କ୍ୟାନ୍ସର ବୁଝାଛି ନା ନାଇଁ ଏହି ସର୍ଭିକାଲ କ୍ୟାନ୍ସର ମହିଳା ମାନଙ୍କ ଠାରେ ହୁଏ ଅଧିକାଂଶ ପୁରୁଷ ମାନଙ୍କଠାରେ ହୁଏ ଏହି ମହିଳା ମାନଙ୍କ ଠାରେ ବହୁତ ଅଧିକାଂଶ ହୋଇଥାଏ ଏହି ସର୍ଭିକ୍ସ ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ ୟୁଟ୍ରସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହା ହୋଇଥାଏ ଯେମିତି ୟୁଟ୍ରସ ରେ ହବ ବଞ୍ଚିବା ଅସମ୍ଭବ ହୋଇଥାଏ ଏହି ୟୁଟ୍ରସକୁ କାଟିକି ଫିଙ୍ଗାଯାଏ ଯୋଉଥିପାଇଁ ସେଇଟା କୌଣସି ଗର୍ଭାଶୟ ବି ହେଇପାରିବନି ଜଣେ ମଧ୍ୟ ଯଦି ସର୍ଭିକାଲ କ୍ୟାନ୍ସର ଯଦି ହେଇଗଲା ବୁଝାଛି ନା ନାଇଁ ତ ଏତିକି ବୁଝା ପଡିଲା ୟୁଟ୍ରସ କଣ ହେଇଥାଏ ଗର୍ଭାଶୟ ପିଲାର ପାଳନ ପୋଷଣ ହେଇଥାଏ ଗୋଟେ ୟୁଟ୍ରସ ଯେମିତି ସେମିତି ହଉ ୟୁଟ୍ରସ ର ହବ ବାହାରେ ହେଇପାରିବନି ଆରେ ନାଇଁ ଏବେ ତ ଚାଇନା ସଜରା ରୋବଟରେ ପିଲା ଛୁଆ ଜନ୍ମ କରିଦଉଛି ରୋବଟ କୁ ମାନବ ବନେଇଲା ଆଉ ମାନବକୁ ରୋବଟ ବନେଇବ ପୁରା ପୁରା ଭୟାନକ କହୁଛି ବୁଝୁଛି ନା ସେଇଟା ଯେମିତି ଗୋଟେ ନେଚରରେ ଯେମିତି ହେଇଥାଏ ପିଲାର ଗଠନ ବାସ୍ ସେମିତି ହିଁ ଦିଆଯାଇଛି ସେଇଟା ଗୋଟେ ରୋବଟରେ
ସେଠି ପିଲା ସେ ପିଲା ଜନ୍ମ କରୁଛି, ରୋବଟ ପିଲା ଜନ୍ମ କରୁଛି। ମଣିଷ ମାନେ ରୋବଟ କୁ ତିଆର କଲେ, ଆଉ ରୋବଟ ମଣିଷ ମାନଙ୍କୁ ତିଆର କରୁଛି। ଏ ଭାଇ ଦୁନିଆ ଅଜବ ହେଇଗଲାଣି, ବୁଝାଛି ନା ନାଇଁ? ତ ଏହାକୁ କହନ୍ତି କଣ? ଇଣ୍ଟରନାଲ ସେକ୍ସୁଆଲ। କଣ ଇଣ୍ଟରନାଲ ସେକ୍ସୁଆଲ ବା ନେଚର ସେକ୍ସୁଆଲ? ଏଇଟା ଭାଇ ନେଚର ରେ ହେଉଛି ନା ନାଇଁ? ନେଚର ଆମେ ଥୋଡି ନା କଣ ହେଇଥାଉଛି, ଏଇଟା ନେଚର। ଫିମେଲ ଆଉ ମେଲ ମିଶିବା କଣ ନେଚର ସେକ୍ସୁଆଲ। ଯେମିତି ଆମେ କଣ ସ୍ପର୍ମ ଆମେ ଡିସଚାର୍ଜ କରିଦେଲେ ଗୋଟେ ସର୍ଭିକ୍ସ ଆଡେ ଆମେ ଡିସଚାର୍ଜ କରିଦେଲା, ୟୁଟ୍ରସ୍ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିକି ୱାନ୍ ସାଇଡ ଗୋଟେ ଅର୍ଥାତ୍ डायरेक्शन एआड़े किछि जायता है, डायरेक्शन बी आड़े चली जाता है। किंतु गोटाए समय दी आड़े ओभरी रे ओभम तैयार होई नता है। जो साइड रे ओभम तैयार हेनी से कानी गला तो वेस्ट, किछि फायदा ना। आ जदि याडे रही गला, जदि मैच्योर हे चंती ओभम जागो, तबे सेही समय रे फर्टिलाइजेशन प्रक्रिया रो संभव रही था। बुझाछि ना नै? तो एति बुझा गला। देखो बाबू क्वेश्चन पचार, कौन क्वेश्चन पचार? हमरो जो दाढ़ी निश झील मान को महिला मान को अस्तन हवा ताहा को हार्मोन प्रदान कर? टेस्टोस्टेरोन। बुझी ना नहीं कोड़ा टेस्टोस्टेरोन। सर्विक्स रो ओडिया रे कहंती जिरायु ग्रीवा। कोन जिरायु ग्रीवा बा सॉरी जरायु ग्रीवा जरायु मुख। बुझी ना? आ बेगिना बा जनी एही तळ कान रहते जनी। एही फलोपियन टिप ओडिया रे कहंती डिंबो बाही नळी। कोन डिंबो बाही नळी कहंता फलोपियन टिप। एही फलोपियन टिप रे कोन होते फर्टिलाइजेशन बा निषेचन क्रिया होता है। बुझी ना? कोन निषेचन क्रिया होता है। आ यूट्रस रे पिलार पालन पोषण हुए बा गर्भाशय पिला रही था। जे पर्यंत गर्भाशय पिला रही ताको एम्ब्रय बोली कहते। कौन एम्ब्रय बोली कहता बुझी ना नहीं? तो एति बुझा पड़ा। आ गुटे ना सुनिथिबो टेस्ट ट्यूब बेबी। कौन टेस्ट ट्यूब बेबी? टेस्ट ट्यूब बेबी रे कोन करथांती देखो, टेस्ट ट्यूब बेबी रे कोन करथांती? देखो टेस्ट ट्यूब बेबी कोन कोन पाई से टेस्ट ट्यूब बेबी होता है? जेमिति भाई नेचुरल प्रॉब्लम भी हेई पारे। बुझते नेचुरल प्रॉब्लम हेई पारे। एही फलोपियन ट्यूब गुटे नळा बळिया होता है। ए फलोपियन ट्यूब जदी बहुत सानो होता, तार नळा जदी सानो होता है, इयाडे अंडाणु आउ सॉरी एयाडे कोन सेटा उभम आउ शुक्राणु जदी मिसी जदी फर्टिलाइजेशन करि पारु नाहंती, अर्थात मिसी पारु नाहंती पाखा पाख रे जाई एही फर्टिलाइजेशन रे बा फलोपियन टी रे, तेबे सेही कंडीशन रे टेस्ट ट्यूब भी करथांती। कोन टेस्ट ट्यूब भी करथांती। और नचेत यूट्रस रे कोनसी प्रॉब्लम थिबो, बुझी ना? तो एमिति केता गुडा अर्थात नचेत स्पर्म बहुत कम मात्रा दे मैक्सिमम 7 to 8 स्पर्म जीवा दरकार, न त सोसरा संभव नै। बुझी ना नहीं? कोन देखो देखो टेस्ट ट्यूब बेबी को कोन करथांती ना, ଯେତେବେଳେ ମାନେ ଏହି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବର ନଳା ବହୁତ ସାନ ହେଇଥିବ, ସ୍ପର୍ମ ଆଉ ଓଭମ ମିଶି ପାରୁନଥିବ, ସେ ସମୟରେ ତାଙ୍କେ ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବିର କଣ ଥିଙ୍କିଂ କରିଥାନ୍ତି, ଭାବିଥାନ୍ତି ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବି କଲେ ହନ୍ତା। ଆଉ ବି ବହୁତ କାରଣ ରହିଛି, ୟୁଟ୍ରସ୍ ବି କାରଣ ରହିଛି, ଆଉ ସ୍ପର୍ମ ବି ଯଦି ଅଧିକ ଯିବନି ବୋଲି ଭାଇ କୋଉଠି ହବ, ବୁଝୁଛି ନା ନାଇଁ? 50% 50% ସ୍ପର୍ମ ବିନା ପୁଚ ବାଲା ବିନା ଲାଞ୍ଜ ବାଲା ହୋଇଥାନ୍ତି, ବୁଝୁଛି ନା ନାଇଁ? କେତେ 50%। ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବ ଯଦି ସାନ ହେଇଥିବ, ମହିଳା ମାନଙ୍କର ଏହି ଫିମେଲ ପ୍ରଡକ୍ଟିଭରେ ଯଦି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବ ଯଦି ସାନ ହେଇଥିବ, ଉଭମ ଆଉ ଶୁକ୍ରାଣୁ ମିଶିବା ଅସମ୍ଭବ ହୋଇଥାଏ, ଯୋଉଥିପାଇଁ ପିଲା ନ ହବାର ସମ୍ଭାବନା ରହିଥାଏ। ଆଉ ବି ଗୋଟେ କାରଣ ରହିଛି, ସ୍ପର୍ମ କମ ଯିବା, ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ 7 to 8 ml ଯିବା ଦରକାର ସ୍ପର୍ମ, ନଚେତ ହେଇପାରିବ ନାହିଁ, ବୁଝାଛି ନା ନାଇଁ? ଆଉ 50% ସ୍ପର୍ମ बिना लांज वाला होता है, जोटा बिना लांज वाला होता है यही सर्विस रे खत्म होता है, सेटा गति करि पारता। आ जार लांज रही सी गति करता। आउ ताहा भी टू डायरेक्शन रे जाइता, डायरेक्शन ए रे जाइता, डायरेक्शन बी रे जाइता, बुझते ना? आ जोटा 50% जो बंचिला लांज वाला स्पर्म, सेटा 25% इआडे जीवो आ 25% इआडे जीवो। 25% जुआडे जीवो अर्थात जुआडे जुकानी ओवरी रो उगम तैयार हेन, सेटा वेस्ट है, बुझते ना? आ से 25% भी जदी इआडे पहुंची पारिबो नै भाई, तो कहानी खत्म हबो ही नै पिला छुआ, बुझाछि ना नै?
ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବ ଯଦି ତାର ନଳା କମ ହେଇଥିବ ପିଲା ଛୁଆ ହବ ନାହିଁ। ସ୍ପର୍ମ ଯଦି ବହୁତ କମ ମାତ୍ରାରେ ଯିବ ପିଲା ଛୁଆ ହବ ନାହିଁ। ତ ଏହି ଦିଟା ଜିନିଷ ବି ଧ୍ୟାନ କରିବାକୁ ପଡିବ। ତ ତାଙ୍କେ କଣ କରିଥାନ୍ତି ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବିରେ, ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବି ଯଦି ଏମିତି କୌଣସି ସମସ୍ୟା ଆସେ ବୁଝି ନା ନାଇଁ, କଣ ଫଲୋପିୟନ ଯଦି ତାର ନଳା କମ ହେଇଥାଏ, ଉଭମ ଆଉ ଶୁକ୍ରାଣୁ ଯଦି ମିଶି ପାରୁନାହାନ୍ତି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ, ତେବେ କଣ କରିଥାନ୍ତି ନା ଏହି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ମେଚର ହେଇକି ଥିବା ଉଭମ ରହିଥାଏ ବୁଝିଛି ନା ନାଇଁ। ଏଇଟା ତ ତିଆର ହେଲା ଓଭରିରେ ତିଆର ହେଇଗଲା, ଯୋଉଟା କି ସେକେଣ୍ଡ ବା ଥାର୍ଡ ସପ୍ତାହରୁ ଯୋଉଟା ଉଭମ ଯାଇଥାଏ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ, ସେହି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବର ହିଁ ଉଭମକୁ ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଦ୍ୱାରା କାଢି ଦିଅନ୍ତି। କଣ ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଦ୍ୱାରା କାଢି ଦିଅନ୍ତି, ତାକୁ ଇଞ୍ଜେକ୍ସନ କାଢି କରିଦେଇ ଆଉ ସ୍ପର୍ମକୁ ମିଶେଇକି ଫର୍ଟିଲାଇଜେସନ କରିଥାନ୍ତି ବାହାରେ, ଯାହାକୁ ଆମେ ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବିରେ ତାଙ୍କେ କରିଥାନ୍ତି, ତାଙ୍କ ପ୍ରୟୋଗଶାଳା ରହିଥାଏ। ତ ସେଇଠି ସେମିତି କରିଥାନ୍ତି ଯାହାକୁ ଆମେ ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବି କରିଥାଉ। କଣ ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବି କହିଥାଉ ବୁଝିଛି ନା ନାଇଁ। ଜାଣିଲା ନି ରେ ଦେଖ ପ୍ରଥମ ସପ୍ତାହରେ ଉଭମ ତିଆର ହଉଛି, ଏଇଟା ମେଚର ହେଇନି ବୁଝିଛି ନା ନାଇଁ। ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ମେଚର ହେଲା, ସେଇଟା ଚାଲିଯିବ ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବ। ଏହି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବରେ ଯୋଉ ଉଭମ ରହିଛି ଅର୍ଥାତ୍ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହ ଥାର୍ଡ ସପ୍ତାହ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ତ ପ୍ରାୟତଃ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହ ହିଁ କାଢିଥାନ୍ତି। ଇଞ୍ଜେକ୍ସନ ରୁ ଉଭମ କାଢି ଦିଅନ୍ତି ବୁଝିଛି ନା, କଣ ଇଞ୍ଜେକ୍ସନ ରୁ ଉଭମ କାଢି ଦିଅନ୍ତି ଆଉ ପୁରୁଷର ସ୍ପର୍ମକୁ ନେଇକି ତାଙ୍କେ ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବରେ ପକେଇକି ତାଙ୍କେ ପ୍ରୟୋଗଶାଳାରେ ତାଙ୍କେ ଯାହା ବି କରିଥାନ୍ତି ତାକୁ ହିଁ କୁହନ୍ତି ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବି। ତ ଏମିତି କରାଯାଏ ଟେଷ୍ଟ ଟ୍ୟୁବ ବେବି। ଏହି ଫଲୋପିୟନ ଟ୍ୟୁବ ବା ଓଭରିରୁ ତାଙ୍କେ ଉଭମ କାଢି ଦେଇଥିଲେ, ତାପରେ ମିଶେଇକି ବନେଇଥାନ୍ତି ଦୁନିଆ ବର୍ଗା ବୁଝିଛି ନା ନାଇଁ। ତ ଏତିକି ବୁଝା ପଡିଲା, ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ଥାଉ। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ ଦେଖ, ଏତିକି ସରିନି, ଏତିକି ସରିନି, ଅଛି ଆହୁରି କେତେ ଯାକ ଦୁନିଆ ବର୍ଗା ବୁଝିଛି ନା ନାଇଁ। ହରମୋନ ରହିଛି, ହରମୋନ ବିଷୟରେ ପଢିନେ ଆମେ, ଆଉ ଗର୍ଭାଶୟରେ ତାର ଡାଇଗ୍ରାମ ଦେଖିନେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ଦେଖିବା ବୁଝିଛି ନା ନାଇଁ। ତ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ଥାଉ, ଜୟ ହିନ୍ଦ।